शुभ सकाल पिलामाने। आउ तुमे सब केमिति अछ? समस्ते भलरे अछ तो? मु आशा करे तुमे समस्ते निश्चित भाव में भलरे थिबो। पिलामाने आमे षष्ठ श्रेणी रे पूर्ण संख्या विषय रे परिचय पाई सारिछु। ताहेले पिलामाने आमे षष्ठ श्रेणी रे पूर्ण संख्यार साधारण जोग एवं वियोग करि जानिथिलु। वर्तमान पिलामाने आमे पूर्ण संख्या रे जोग प्रक्रिया रे थिबा विभिन्न धर्म विषय रे जानिबा। चलो पिलामाने आलोचना करी से विषय रे शिखिबा। पिलामाने एई चित्रटी को देख। एई चित्र रे पूर्ण संख्यार धारणा दिया जाइछि। देखिलो शून्यटी मझी स्थान रे अछि। आमे शून्य ठारू डाहाण पटे गले धनात्मक पूर्ण संख्या पाइबा एवं शून्य ठारू बाम पटक गले आमे ऋणात्मक पूर्ण संख्या पाइथाउ। पिलामाने तुमे सब जानिथिबो संख्या रेखा साहाय्य कौनसी संख्या सह गोटे धनात्मक संख्या जोग कला बेले आमे डाहाण आड़ को जाइथाउ। पिलामाने एई चित्रटी को देख। एई चित्र रे एक उदाहरण दिया जाइछि जेउथिरे 1 जोग 5 को निया जाइछि एवं समाधान कला बेले संख्या रेखा रे 1 रु 6 पर्यंत तीर चिन्हटी डाहाण पटक जाइछि। सेहीपरि संख्या रेखा साहाय्य कौनसी संख्यारू गोटे धनात्मक संख्या वियोग कला बेले आमे बाम आड़ को जाइथाउ। पिलामाने एई चित्रटी को देख। एई चित्र रे गोटे वियोगर उदाहरण दिया जाइछि जेउथिरे 2 वियोग 5 करा जाइछि एवं समाधान कला समय रे 2 रु -3 पर्यंत बाम पटकू तीर चिन्हटी जाइछि। तेबे आस पिलामाने एबे आमे पूर्ण संख्या मध्यरे जोग प्रक्रियार विभिन्न धर्म विषय रे आलोचना करिबा। आस दुईटी पूर्ण संख्या मध्यरे जोगफल निर्णय करिबा। पिलामाने निम्न रे केते गुड़िए प्रश्न दिया जाइछि जेपरि क रे अछि +5 जोग +7, ख रे अछि +6 जोग -3, ग रे अछि -7 जोग +6 एवं घ रे अछि -4 जोग -5। पिलामाने एई प्रश्न गुड़िकर उत्तर तुमे निजे समाधान कर। पिलामाने मु समाधानटी करि सारिछि। एबे मु करिथिबा समाधान को देखि तमे करिथिबा उत्तर को संशोधन करि पकाओ। पिलामाने मिलिथिबा प्रत्येक जोगफल की प्रकार संख्या कहिलो? हाँ पिलामाने तुमे सब ठीक कहिच। यह गोटे गोटे पूर्ण संख्या। एथिरु आमे कौन जानिले? शाबाश पिलामाने आमे जानिले जे दुईटी पूर्ण संख्यार जोगफल सर्वदा एक पूर्ण संख्या। यहाँ को आमे कौन कहू जानिच? पूर्ण संख्या मध्यरे जोग प्रक्रिया संवृत्ति नियम पालन करे। आस पिलामाने एबे आमे पूर्ण संख्या मध्यरे जोग प्रक्रियार आउ एक धर्म विषय रे जानिबा। आस जोगफल निर्णय करिबा। पिलामाने निम्न रे केते गुड़िए प्रश्न दिया जाइछि जेपरि क रे अछि +3 जोग +5 ताकू ओलटाई जोग करा जाइछि जेपरि +5 जोग +3 एवं ख रे अछि +8 जोग -7 एवं ता पाखरे ताकू ओलटाई जोग करा जाइछि जेपरि -7 जोग +8। ग रे अछि -3 जोग +4 ता पाखरे लेखा अछि +4 जोग -3 एवं घ रे अछि -4 जोग -2 एवं -2 जोग -4। चलो पिलामाने ए प्रश्न गुड़िकर समाधान करिबा। पिलामाने मु प्रश्न गुड़िकर उत्तर करि सारिछि। एबे तमे निजे करिथिबा उत्तर सह मिलाई संशोधन करि पकाओ। पिलामाने देखिलो
ପ୍ରତ୍ୟେକ ଧାଡ଼ିରେ ଥିବା ଦୁଇଟି ଯାକ କ୍ଷେତ୍ରରେ ଯୋଗଫଳ ସମାନ ହେଉଛି କି? ଆମେ ଦେଖିଲେ +3 ଯୋଗ +5 ସମାନ +8 ଏବଂ +5 ଯୋଗ +3 ସମାନ +8 ଅର୍ଥାତ୍ +3 ସହ +5 ଯୋଗ କଲେ ଯୋଗଫଳ ଯେତେ +5 ସହ +3କୁ ଯୋଗ କଲେ ଯୋଗଫଳ ସେତେ। ପିଲାମାନେ ଆମେ ଏଥିରୁ ଲକ୍ଷ୍ୟ କଲେ ଦୁଇଟି ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାକୁ କ୍ରମ ବଦଳାଇ ଯୋଗ କଲେ ଯୋଗଫଳ ବଦଳେ ନାହିଁ। ଆମେ ଗୋଟିଏ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାକୁ a ଓ ଅନ୍ୟ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାକୁ b ସଂକେତ ଦ୍ୱାରା ସୂଚାଇଲେ ଉପରେ କହିଥିବା କଥାକୁ ନିମ୍ନମତେ କହିପାରିବା, ଯେପରି a + b ସମାନ b + a। ଏଣୁ ଆମେ କହିବା ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ ଯୋଗ ପ୍ରକ୍ରିୟା କ୍ରମ ବିନିମୟ ନିୟମ ପାଳନ କରେ। ଆସ ପିଲାମାନେ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ ଯୋଗ ପ୍ରକ୍ରିୟାର ଆଉ ଏକ ଧର୍ମ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ନିମ୍ନରେ ଥିବା ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ତିନୋଟିର ଯୋଗଫଳ ନିର୍ଣ୍ଣୟ କର। ପିଲାମାନେ ନିମ୍ନରେ ଦୁଇଟି ପ୍ରଶ୍ନ ଦିଆଯାଇଛି, ଯେପରି -3 ଚନ୍ଦ୍ରବନ୍ଧନୀ ଯୋଗ -5 ଚନ୍ଦ୍ରବନ୍ଧନୀ ଯୋଗ -2 ଚନ୍ଦ୍ରବନ୍ଧନୀ। -5 ଓ -2କୁ କୁଟିଳ ବନ୍ଧନୀ ମଧ୍ୟରେ ରଖାଯାଇଛି। ନିମ୍ନ ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିଲ, -3 ଚନ୍ଦ୍ରବନ୍ଧନୀ ଯୋଗ -5 ଚନ୍ଦ୍ରବନ୍ଧନୀ ଏହାକୁ କୁଟିଳ ବନ୍ଧନୀରେ ରଖାଯାଇଛି ଯୋଗ -2 ଚନ୍ଦ୍ରବନ୍ଧନୀ। ପିଲାମାନେ ଚାଲ ଏଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ସମାଧାନ କରିବା। ପିଲାମାନେ ଆମେ ପ୍ରଥମ କ୍ଷେତ୍ରରେ ସମାଧାନ କଲା ସମୟରେ କୁଟିଳ ବନ୍ଧନୀରେ ଥିବା ସଂଖ୍ୟାକୁ ପ୍ରଥମେ ସମାଧାନ କରିବା, ଯେପରି -5 ଯୋଗ -2 ମିଶି -7 ହେବ ଏବଂ -3 ଯୋଗ -7କୁ ପୁଣି ମିଶାଇବା, ଯାହାକି -10 ହେବ। ପିଲାମାନେ ସେହିପରି ଦ୍ୱିତୀୟ କ୍ଷେତ୍ରରେ ସମାଧାନ କଲା ସମୟରେ ଆମେ ପ୍ରଥମେ କୁଟିଳ ବନ୍ଧନୀରେ ଥିବା -3 ଯୋଗ -5କୁ ମିଶାଇବା, ଯାହାକି -8 ହେବ। ତାପରେ -8 ଯୋଗ -2କୁ ମିଶାଇବା, ଯାହାକି -10 ହେବ। ପିଲାମାନେ ଉଭୟ କ୍ଷେତ୍ରର ଯୋଗଫଳକୁ ଦେଖ। ଉଭୟ କ୍ଷେତ୍ରର ଯୋଗଫଳ ସମାନ ହେଲା କି? ହଁ ପିଲାମାନେ, ଏଥିରୁ ଆମେ କ'ଣ ଜାଣିଲେ କହିଲ? ତିନୋଟି ସଂଖ୍ୟାକୁ ଯୋଗ କଲାବେଳେ ସେ ତିନୋଟି ମଧ୍ୟରୁ ଯେକୌଣସି ଦୁଇଟିକୁ ପ୍ରଥମେ ଯୋଗ କରି ପାଇଥିବା ଯୋଗଫଳ ସହ ବଳକା ସଂଖ୍ୟାକୁ ଯୋଗ କଲେ ଏକା ଯୋଗଫଳ ମିଳିଥାଏ। ପିଲାମାନେ ଏହାକୁ ଆମେ ଯଦି ସଂକେତରେ ପ୍ରକାଶ କରିବା, a, b, c ତିନୋଟି ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ହେଲେ a ଯୋଗ b ଯୋଗ c ଚନ୍ଦ୍ରବନ୍ଧନୀ ସମାନ a ଯୋଗ b ଚନ୍ଦ୍ରବନ୍ଧନୀ ଯୋଗ c, ଅର୍ଥାତ୍ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ ଯୋଗ ପ୍ରକ୍ରିୟା ସହଯୋଗୀ ନିୟମ ପାଳନ କରେ। ଚାଲ ପିଲାମାନେ ଏବେ ଆମେ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାରେ ଯୋଗ ପ୍ରକ୍ରିୟାର ଆଉ ଏକ ଧର୍ମ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ପିଲାମାନେ ନିମ୍ନରେ କେତେଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଶ୍ନ ଦିଆଯାଇଛି ଦେଖ, ଯେପରି 5 ଯୋଗ 0 ସମାନ 5, 9 ଯୋଗ 0 ସମାନ 9, 74 ଯୋଗ 0 ସମାନ 74। ପିଲାମାନେ ଆମେ ଏହାକୁ ଏପରି ମଧ୍ୟ କହିପାରିବା, ଯେପରି -3 ଯୋଗ 0 ସମାନ -3। ପିଲାମାନେ ଆମେ ଯଦି ଏହାକୁ ସଂକେତରେ ପ୍ରକାଶ କରିବା ତେବେ ଆମେ ଏପରି କହିପାରିବା, ଯେମିତିକି
ए एक पूर्ण संख्या हेले ए जोग 0 समान 0 जोग ए समान ए। एक पूर्ण संख्या सह 0 को जोग कले जोगफल मूल पूर्ण संख्या सह समान हुए। जोग प्रक्रियार यही गुण को अभेद नियम बोली कहुए। चलो पिलामाने एबे पूर्ण संख्यार जोग प्रक्रियार आउ एक नियम उपरे आलोचना करिबा। देख पिलामाने निम्न रे केते गुडी प्रश्न दिया जाइछि यथा +5 जोग -5 +8 जोग -8 -12 जोग +12 -15 जोग +15। पिलामाने एही सबु प्रश्न गुड़िकर उत्तर निजे करि पकाओ। पिलामाने देखिल मु ए प्रश्न गुड़िकर उत्तर करि सारिलिनी। पिलामाने तमे करिथिबा उत्तर सह एही उत्तर को मिलेई दियो। पिलामाने आमे एथिरु देखिलु जे पूर्ण संख्या मध्यरे प्रत्येक धनात्मक संख्या लगी एपरि एक ऋणात्मक संख्या अछि जेपरिकी मूल संख्या सह ସେହି ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ 0 ହେବ। ସେହିପରି ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଋଣାତ୍ମକ ସଂଖ୍ୟା ଲାଗି ଏପରି ଏକ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟା ଅଛି ଯେପରିକି ମୂଳ ସଂଖ୍ୟା ସହ ସେହି ସଂଖ୍ୟାକୁ ଯୋଗ କଲେ ଯୋଗଫଳ 0 ହେବ। ଏହିପରି ଦୁଇଟି ସଂଖ୍ୟାକୁ ପରସ୍ପର ବିପରୀତ ସଂଖ୍ୟା କୁହାଯାଏ। ଅର୍ଥାତ୍ ଦୁଇଟି ପରସ୍ପର ବିପରୀତ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ ହେଉଛି 0। ଏହିଭଳି ସଂଖ୍ୟା ଦୁଇଟିକୁ ପରସ୍ପର ଯୋଗାତ୍ମକ ବିଲୋମୀ କୁହାଯାଏ। ଯେପରି -5 ର ଯୋଗାତ୍ମକ ବିଲୋମୀ +5। ପିଲାମାନେ ଯଦି ଆମେ ଏହାକୁ ସଂକେତରେ ପ୍ରକାଶ କରିବା ତେବେ ଏପରି କହିପାରିବା ଯେପରି ଏ ଏକ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ହେଲେ ଏ जोग -a समान -a जोग a समान 0। पूर्ण संख्या मध्यरे जोग प्रक्रियार एही धर्म को बिलोमी नियम बोली कहुए। पिलामाने आज आमे कौन शिखिले? पूर्ण संख्या मध्यरे जोग प्रक्रिया संवृत्ति नियम पालन करे। पूर्ण संख्या मध्यरे जोग प्रक्रिया क्रम विनिमय नियम पालन करे। पूर्ण संख्या मध्यरे जोग प्रक्रिया सहयोगी नियम पालन करे। पूर्ण संख्यारे जोग प्रक्रियार अभेद नियम एवं पूर्ण संख्यारे जोग प्रक्रियार बिलोमी नियम। पिलामाने आमे जहाँ शिखिलु ताकु नै मु एक अभ्यास कार्य देउछि। निम्न रे थिबा शून्य स्थान पूरण कर।